जुगाई माळ माळो साटा पुणी किया रे बापा ब्याकेटरे मो माई पो माई पड़ना माळो बाळ केराई देलुनु सुविधा हेलानी सुबिरा माई पड़ना बाछी बाछी देइचे माळो माके सी गला दिन ठेरो वाला टोका संगे पळेइला आना माके जमसी तो चली गला तो मोटा मोटी आपने मरी गला साटू माके सी गला दिन ठेरो मो देर आउ मळे पवन पसुनी जोगणी खा जो रेटर कोना पटा भिडचु को दिगे पवन पवन हाय को दिगे पवन जोणी का ओरा खंडा फांका रखिबु ना अरे माके तुमको देखला बटे मते लागुची माके मो माळो जेमती सते मसणी रे उठी आईची चल झूठा माके सेही आखी सेही नाको सेही ओठ माके ता पकरे जो जिनिस तम पकरे सेही जिनिस बापा मते भी लागुची जमिति चोईटा फेरीची देखा है पहली बार